राम राम जी, राम राम। राम राम, राम राम। आजकल कहाँ रहते हो, दिखाई नहीं देते? आजकल खेतां में रहूं मैं, डांगर चर जाए मेरा सुरा गिवा। डांगर चर जा है। हाँ। चलो खैर, बातचीत तो होली। बिल्कुल। पर ये जो तुमने सामने मेरी गाड़ी अड़ा रखी है ना, हाँ। इसे हटाओ मिनट ते पहले। गाड़ी खराब होई खड़ी है, तन्नै दिखा कोनी के? गाड़ी खराब हो रही है? हाँ। लेकिन मेरा तो घर जाने का टाइम हो रहा है, सांझ हो रही है, लेट हो जाऊंगी, जल्दी गाड़ी हटा ले। घरां तो कोई जाण दे को तो जाएगी ना तू, रहमान। मतलब के तेरा? नहीं, मतलब ये है कि वे गाड़ी बीच में अड़ी खड़ी, बता। तो गाड़ी हटा। ये गाड़ी बिल्कुल ही कोनी हटे। कदे हट जा? अरे बूढ़ी गाड़ी बावली, बता, कदे घर जा, कदे स्टार्ट कोनी होवे, बता। बात सुन ले मेरी। हाँ। मेरी गाड़ी को ऐसी वैसी गाड़ी मत समझिए। तो? नैनो गाड़ी है, नैनो। जान रहा है नैनो कितनी हांगेदार गाड़ी होती है? ट्रक आगे के नैनो करेगी, मन्नै ये बता तू। देख, नैनो करे कुछ ना करे, भाई तने भी खा लिए। मुकेश जी कहाँ है? मुकेश जी को भेजूंगी तेरे धोरे। 100 रुपए तब से ही दिखा रहा है, ले लो इससे। मेरी बात सुन। हाँ। बीच में देख कितनो लांबो आदमी बैठो है, देख। तने बेरा कोनी, यो मेरी गाड़ी का ड्राइवर है। ए भगवान, ऐसे प्यार करे तो भी सीटी लगा के करनो पड़ा तने पता। बहुत लांबा लांबा आदमी है गांव में, तने पता। मेरी बात सुन ले छोरे। हाँ, तो क्या कहना चाह बाबा? इस गाड़ी ने हटा ले ना तो बढ़िया नहीं होएगा। मेरी गाड़ी बिल्कुल भी नहीं हटेगी। तेरी गाड़ी मैं हटा के छोड़ूंगी। हटा के छोड़? हटा के छोड़ूंगी। हटा क्यों कर हटाओगे? मैं अभी देख, अभी हटाऊंगी, सुन ले। या तेरा कौन सा इंजीनियर है? या गाड़ी परे हटा ले ने, या गाड़ी परे हटा ले। अरे मैं बोल दूंगा राजेश, राजेश मैं बोल दूंगा भाई। और अन्नू जी, हाँ जी। 1000 रुपए से पहले और 100 रुपए से फिर से 1100 रुपए से बोतल फैक्ट्री चिड़ावा प्यारेलाल फौजी ने। एक काम कर, एक बोतल या ड्राइवर को पिला दे। यू पहले ही सेट लग रहा है। बोतल भी बेरो ना कुण सी बणाओ, हमरे उतरनी भी कोनी आवे भाई के तो। काल की पियड़ी। सुन ले। बोल। या गाड़ी, या गाड़ी, या गाड़ी परे हटा ले ने। या गाड़ी परे हटा ले ने। मेरी बात सुन ले। सुना दी। मेरी होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। या गाड़ी परे हटा ले ने। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। या गाड़ी परे हटा ले ने। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले ने। क्या बात है, मारो के साजिदो। राजेश, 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 राजेश। एक मिनट जी। अन्नू जी, ज्यादा घमंड करने की जरूरत नहीं है। आप ये मत सोचियो कि मैं ही कुछ कर सकती हूँ। क्यों, आप क्या कर सकते हो? जैसा इसने कर दिया ना, मतलब राजेश ने, वैसा जिंदगी भर यो करवा के देखो, क्या नहीं कर सकता यो। नहीं, इस पे गाड़ी तो परे हट नहीं रही, यो करेगा के? यो मैंने कहूँ, यो ऐसा कर देगा कि तेरी गाड़ी ने तोड़ के धर देगा, मुजफ्फरनगर तक जानी मुश्किल हो जाएगी। बस की नहीं है इसके। बस की नहीं है? बस की नहीं है। राजेश। जी भाई साहब। दिखा दे तू क्या कर सकता है, क्या नहीं कर सकता। दिखाऊंगा पहले की कैपेसिटी तो देखण दे, मन है न्यू मर रही है क्या तू? धीरे धीरे दिखाऊंगा। तू मेरी कैपेसिटी मत देख, तू अपनी कैपेसिटी दिखा। मेरी कैपेसिटी की बात ये न्यू बता, तू क्या कर रही थी यो? ये मैं डांस कर रही थी, नाच रही थी। तू कोनी नाचा, तेरा दिल ही नाचा है, न्यू मान तू। दिल नाचे है। मैं बताऊं डांस नाच कइयां होया करे? कइयां होया करे? अरे बावली, ये काकी ताई बैठी है ना, और इन बूढ़ी बूढ़ी देख चश्मा लगाया। अच्छा। ये भी आपका जमाना का नृत्य करया करती, बहुत सुंदर नृत्य करया करती बावली। अच्छा। अरे 52 गज का तो घाघरा पहरया करती, फूलां का चाल का ओढ़्या करती, मुंडा ढक के नाच्या करती। अच्छा। मैं बताऊं कौन सा नाच होया करता? हाँ, बता दे तो, तू बता। बिल्कुल देसी सिपंड नाच होया करता। यो देख, यो तो मान फूलां को चाल को है। के कह्या? यो फूलां को चाल को। इसके फूल कड़े गए? फूल मेला काका झाड़ दिया है, बठिया के देख, लागे रही है। और देख कौन सा नाच होया करता है, देख। दिखा दे। देसी नाच। और फिर मैं के तांडव करूँ हूँ? थे नाचो अंग्रेजी नाच। मैं कब अंग्रेजी नाची? यो बळ जाणो तालो अंग्रेजी नाच है को चल्यो। अच्छा। देश को भट्ठो बैठ गो। तू इधर उधर की बात मत कर, गाड़ी हटा। मैं बताऊं अंग्रेजी और देख तालो, शर्माओ मत। हाँ बता, अंग्रेजी भी डांस बता। ले लो, अण होलो अंग्रेजी देखियो, आजकल कैं नाचे हैं छोरे। अंग्रेजी डांस बता दे। ओ छोरे, क्या बात है भाई। आहो। आहा। ये ताली बजा दे। बस कर। भाई, कमाल कर दिए छोरा। ए, मर जाओ रांडो डूब के। क्यों? क्यों मर जा हम डूब के? यो बळ जाण को नाच हो, ये बता। दो चार एक बार न्यू कलडी होंगी, दो चार एक बार न्यू होंगी। ये डांस नहीं, ये हमारी अदा होती है, अदा। बळ जाणी बाळ दे ज्यादा न सोचे। सुन ले मेरी बात। छोटा छोरा देख देख के अदा में बावळो को देख। छोटे छोटे की क्या बात कर रहा है? तो? कि हम अपनी अदाओं से जहान हिला देते हैं, हम अपनी अदाओं से जहान हिला देते हैं, हम जहां चाहे हुस्न की तलवार चला देते हैं। अजी हमारी तारीफ इन नौजवानों से मत पूछो, हम तो ऐसे ऐसे बूढ़ों पर भी जवानी का रंग चढ़ा देते हैं, समझा? जादूगर सैया। कच्चे। आइए। जादूगर सैया छोड़ो मोरी बैया, जादूगर सैया छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात, अबे घर जाने दो। जादूगर सैया छोड़ो मोरी बैया। क्या कह रहे हो अन्नू जी, क्या कह रहे हो आप कि ऐसे ऐसे बूढ़ों पे भी जवानी का रंग चढ़ा देते हैं। मेरी बात सुनो। देख, मुंह में दांत नहीं। ऐसे ऐसे आदमी से पंगा मत लो। क्यों? नहीं तो ये गाना नहीं गाओगे, गाना भूल जाओगे, गाना मैं गाऊंगा, वो गाओगे आप। कौन सा? बाहण मेरी इब तक दुखे छाती, अच्छा। मेरे पल्ले पड़ गयो हाथी। बाहण मेरी इब तक दुखे छाती, अच्छा। मेरे पल्ले। दोनों के दोनों ऊती हो रहे हो बिल्कुल। शर्म हया सब काढ़ के धर दी तुम दोनों ने। शर्म घरां छोड़्या, उरे के करा शर्म को साके ले। अच्छा? हाँ। गाड़ी हटा ले। ये गाड़ी बिल्कुल नहीं उठेगी। कदे हट जा। कोनी हटे। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और ये तो तुम थे जो एक दो मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टाके टूट जाते हैं। अरे तन्ने ये भी माड़ो माड़ो दिखूं, पहले थे हट्टा कट्टा। अच्छा। खेतरी सिंघाना नीम का थाना, पट पट बुहाना का पुराना आशिक था, इब हो गया उल्लू का पट्ठा। आई समझ में? बावली बात करे। और कह दे। फिर इंजन से कमजोर मेरा तू लोड घणा गेरे। अरे टोचन से। टोचन से। यो टोचन से। ओ टोचन से। यो टोचन से मजबूत मेरा ना लोड पड़े तेरे। ओ टोचन से मजबूत मेरा ना लोड पड़े तेरे। इंजन से कमजोर मेरा तू लोड घणा गेरे। न्यू ऊपर क्यों चढ़्या, मर रोई हो के नी? मोट्यार देखेड़ो कोन थारो बेरो। कह दे। बोल। इंजन से कमजोर मेरा तू लोड घणा गेरे। अरे टोचन से। टोचन से। यो टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। ओ टोचन से मजबूत मेरा ना जोर पड़े तेरे। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरा उलझा चौथा गेर, तीसरा आप लगा ले नै, गाड़ी परे हटा ले नै। हो। क्या बात है भाई तबले वाले। सुन ले। सुना दे। हो तेरी बैटरी, तेरी बैटरी, तेरी बैटरी, तेरी बैटरी, या डाउन बैटरी, डाउन बैटरी, बेकार बैटरी, खराब बैटरी, तन्ने के बेरा? या डैमेज बैटरी। बैटरी नै ओळमो मत दे घणा। और तेरी बैटरी बेकार है। अच्छा। और क्या, तब नहीं तो गाड़ी नहीं हटा लेता। बैटरी बेकार कोनी बिल्कुल भी। और क्या, मैं सुन ले। बोल। तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के से चले। अच्छा, अरे घाले। के घाले? अरे घाले। और के घाले? डट जा तो, सबर तो कर ले, न्यू के घलावण। अरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के से चले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर। ये इंजीनियर। एक बात सुन ले। लागी रे। ड्राइवर, सुन ले मेरी बात। हाँ। किसी का स्वाद आ रहा हो चाहे ना आ रहा हो, और इस बात की हमें ठेकेदारी भी नहीं है। तन्ने कौन बेरो। पर ये जितने भी बैठे हैं ना, सारे के सारे मौज ही ले रहे हैं। तू अणकी बात ही कोनी समझी बावली। अच्छा। आगला सीधी सादी बात कह के गयो, 100-100 रुपया दे के बोलो, मन्ने तो स्वाद कोनी आया। इब तन्ने बेरो है, बैटरी आली में स्वाद आवे, नहीं तो आवे कोनी। बैटरी तो चार्ज है ही, वो तो कोई बड़ी बात कोनी। सुन ले। कैसे? तेरी बैटरी डाउन, गाड़ी धक्के से चले। ओ घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अच्छा। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। ओ मिलके, ओ मिलके, ओ मिलके काम चला ले नै, ओ मिलके काम चला ले नै। अरे मिलके काम चला ले नै। मिलके काम। अरे तेरी कर दूंगा मन की चाही, थोड़ा सा तेल डला ले। तू बोल कहाँ रहा है? मेरी समझ में बात नहीं आ रही। इंग्लिश में कोनी, हिंदी में बोल रही हूँ तन्ने। तो फिर सही सही बोल, ओली सोली क्यों बोले है? ओली सोली क्या बोलूं, ले बता। सुन ले। के? ओ मिलके, ओ मिलके, ओ मिलके काम चला ले नै, ओ मिलके काम चला ले नै। तेरी कर दूं मन की चाही, थोड़ा सा तेल डला ले नै। ओ गाड़ी परे हटा ले नै। हो। बहुत अच्छे। ओए होए। ओए होए होए। क्यूकर घालूं? अरे थम जा। क्यूकर घालूं? अरे के हो गया? के पा गया तने? अरे कोई डांट ले उसे। अरे थमा लो, के हो रहा? अरे कंट्रोल। अरे रुक तो सही, के हो रहा बावले? तेरे के भीतर ही हाथ लगा, हाथ लगा पागल। तेरे के करंट लग रहा है, के बात होगी? पीछे मार, पीछे। के हो रहा है? एक घंटा हो लिया, बस नाचे जा रहा है, सुन ही नहीं रहा। मेरे सुरख कदे कदे तो मजा आवत है, बीच में के खड़ी हो जावत है। यू ऐसे मजा लिया करें। और गैल ना मत मारे कर, तन कई बार कह लिया बात। सुन ले मेरी बात है। ना, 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 अन्नू जी, पहले बात इधर की सुनो। क्या कही तने? क्या कही तने? अरे उरे मत मारे। और कड़े मारूं? तने हजार बार कह दी, उरे मत मारा कर। यही मारूंगी। मना डॉक्टर मना कर रखी है। क्यों, क्यों मना कर रखी है? बोला, राजेश, कठाऊं भी मरवा, उरूं मत मरवा, तो लागे बहुत है। अच्छा, सुन ले। बहुत ही कोनी शर्म आवत। फिर क्यूकर घालूं? ये भी सारी समझ रहे, देख ले। मोट्यार ना मारे सुसरे ने, स्वाद लेके तो मारे। एक एक जगह मारे, जगह ही कोनी पलटे, तुम बता। सुन ले। कैसे? हे क्यूकर घालूं, हे मैं क्यूकर घालूं, क्यूकर घालूं तेल तेरे ना नलकी मेरी में। नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी में। अच्छा। नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी में। फिर क्यूकर घालूं तेल तेरी ना नलकी मेरी में। रे नलकी, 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 नलकी। कहाँ ले जा रहा है? क्या नलकी और बधेगी भी तो। कहाँ ले जा रहा है? पेट्रोल पंप कने। उरी देख तू, इंडियन पेट्रोल पंप देख। अरे नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी में। हाय नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी में। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। हाथ में नलकी ठा ले नै। हाँ। उरी निकर तेरी टंकी। नलकी तो लगावां। तू क्या गुनगुन कर रहा है? जोर से बोल। तन्ने कोनी कहूँ मैं। क्या कह रहा है? मैं तो मेरी बतलाऊं। कहिए, हाथ में। हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। खोल तेरे टंकी नलकी तू पाइप ठुवा ले नै, ओ गाड़ी परे हटा ले नै। ओ, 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 देखिए, मेरी बात सुन ले। हाँ, कह दे छोरे, फटाफट, क्या इतना टाइम नहीं है मेरे पास। मेरे एक चीज को डाउट है। अब काहे का डाउट है? पहले तो तू यहाँ की कोनी, तू कड़े रहा करती है, मन्ने पता है तो। तुझे मेरे बारे में पता है? मन्ने कोनी बेरो, बता कड़े रहा करती तू? मैं अपनी नानी के रहा करती। जणा ही छोटी सी तो सागा सागा स्कूल में जाया करती। हाँ, जाया करती। वो टाइम में ते कन मोबाइल भी कोनी होया करता। और आजकल बेरो ना तू कठाऊं पढ़ लिख के आई है, तेरी भाषा ही पलट गी बाबू। जब बता दिया अपनी नानी के गई थी। नानी का क्या करया करती, या बता तू। सजनों, कहा करा, नानी का जाके टाबर है को सुधरावा, जिंदगी में कदे बिगड़े कोन्या। आइयो को बिगड़ के आजा, जिंदगी में कदे सुधरे। ओए, हेलो, क्या भाषण दिए जा रहा है? मैं पीछे वालों से बात कर रही हूँ, तू बोले ही जा रहा है। अब बोल, क्या कह रहा है? माँ, के तेरी नानी का क्या करया करती, के तो बता तो सही। तुझे पता मेरी नानी के में क्या क्वालिटी थी? नानी पता है तुझे? नानी में भी क्वालिटी थी। अरे नानी के यहाँ भी क्वालिटी थी। के? कान खोल ले अपने। बता, खुलो है सब, तुम बता। मेरी नानी के इतना बड़ा चौक था कि सारी दुनिया, जितने भी ढोर डांगर, हाँ। सारे के सारे उस चौक में बंधा करते। हे भगवान, इतनो बड़ो चौक। इतना बड़ा चौक था म्हारी नानी के। पूरो संसार, ऊंट, बैल, झोटा, ऐसा वैसा, गाड़ी, भैंसा, सब मरे। सब चौक में, सब चौक में रहा करते। ले भाई, झूठ तो बोले, पण इतनी नहीं तो कोई कोनी। झूठ नहीं बोलती, मैं सच कह रही हूँ। मेरी बात सुन ले। हाँ, बता। मेरा भी नाना था। अच्छा, तेरा भी नाना था? अरे भाई, मेरा नाना के यहाँ कोई चीज ही होता ना। लियो, इसके भी नाना के यहाँ कोई चीज होता है। मेरे नाना कने एक खास चीज थी। पर मेरी नानी जैसी नहीं होगी। हाँ। अरे तू सुन तो सरी। तू सुना तो सही। मेरा नाना कने एक इतनो बड़ो लठ थो। अच्छा। अगना। कितना बड़ो? इतनो बड़ो लठ थो। कितना बड़ो? इतनो बड़ो लठ थो। थाम ले, थाम ले थोड़ा सा। बधण दे, तेरा दाम लागेंगे। लठ सट्यां ही सट ऊपर न जा रहा, देख। इतनो बड़ो लठ थो, गांव में बरसात नहीं होया करती। हाँ, हाँ। बुजुर्ग आदमी बैठ के पंचायत करया कर। अच्छा। न्यू कहा करता रहा, इब काल पड़ेगो, राजेश आला नाना ने ल्याओ। अच्छा। मेरो नानो भाड़ी लठ न कुआ बदर के लाया कर। अच्छा। Our new कहा करता रहा, भुगानिया लठ न खड़्यो कर। और बादला करा। अच्छा। और हलान जाके 15-20 आंगल मेवड़ हो जानी चाहिए। इतना बड़ा लठ होया करता कि 20-20 आंगल बरसात हो जाया करती बावली। अच्छा। हाँ। तेरे नाना के? बिल्कुल। किसी और के आगे कहिए जाके। क्यों, क्या तकलीफ है? तकलीफ के? अच्छा, एक बात बता। हाँ। मैंने मान ली तेरे नाना के इतना बड़ा लठ था। 20। पर न्यू बता, उसने धरे कड़े था तू? तेली नानी आला चौक में धरया करता। नास गए। मार कन इतनी जगह करे। सुन ले मेरी। हाँ। और सुन मेरी बात ही। हाँ, तेरी सुन। चल, तेरी बात पे मुझे थोड़ा थोड़ा भरोसा हो रहा है। हो रहा है ना? पर एक बात बता। शाम ताणी पूरो हो जाएगा, चिंता ही मत कर। सुन ले। हाँ। तू कौन कड़े का? कौन कड़े का? कौन कड़े का? कौन कड़े का? तू कौन कड़े का रहने आला, कौन सा तेरा जिला? जिला भिवानी, जिला भिवानी रे, जिला भिवानी। भिवानी का? जिला भिवानी हरियाणा में, गाम सै खरक कला। ओ जिला भिवानी हरियाणा। कौन सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गाम सखर कला। जिला भिवानी हरियाणे में, गाम सखर कला। हवा सिंह, हवा सिंह। हवा सिंह कड़ा को रे? राजेश बहू बना ले नै। अरे, क्या हो गया? क्या हो गया? क्या हो गया? अरे, के बात होगी, के पा गया तने? अरे, कुछ पा भी गया तने? एक बार अज्जू बोल। राजेश। अरे बड़े तावली बोल। रुक जा, थम जा तू थोड़ा सा। मार के छोड़े ही के पाछे। आराम तै सुन ना, प्यार ते। ना, अगली चौथी लाइन बोल तू। सुन ले। बता। कहने कौन को बता दे। हवा सिंह। दे ले हवा सिंह कटवा कोई बीच में। भाई लाइन बोल। 2 घंटा में बड़ो सांस आवे, बीच में हवा सिंह आ गो आज। एने पर परे हटा दे तो हवा सिंह जी ने थोड़ी देर। राजेश। हे भगवान। मन्ने बहू। पहले एने बना, तू मेरी टाल कर दे। कद उकड़ू होया देखो। राजेश बहन बना ले नै। ए रे छोरी तेरी खटक में मर गया, तू जोड़ भिड़ा ले नै। जोड़ भिड़ाएगा? हाँ। फिर तो बहू ही ठीक है। अच्छा। राजेश। अच्छा। राजेश, हवा सिंह बहू बना ले नै, हवा सिंह बहू बना ले नै। छोरी तेरी खटक में थोड़ा जोड़ भिड़ा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै।